नासिब मुमलिकती वज़ीर तलाल चौधरी पीटीआई के वार्निंग ॾींदे चयो आहे त हाणे ही अडियाला जेल ॿाहिरां तमाशो कंदा त सख़्त एक्शन थींदो। तलाल चौधरी चयो आहे त पेशावर जलसे में इदारनि मथां इल्ज़ाम लॻाया विया। फ़ौज ऐं सरबराह ते तनक़ीद कंदा त इदारो केसिताईं ख़ामोश रहंदो। पंहिंजे बयान में तलाल चौधरी वधीक चयो आहे त DGISPR ॻाल्हियूं मुहावरे तौरु कयूं। पेशावर जलसे साबित कयो त ही उहे ई आहिनि। मुमलिकती वज़ीर चयो आहे त पंहिंजे बयान में तलाल चौधरी वधीक चयो आहे त हाणे ही अडियाला जेल ॿाहिरां तमाशो करे ॾेखारनि क़ैदियुनि लाइ ख़तरो बणिजंदा त हुनखे उते रखंदासीं जिथे महफ़ूज़ हुजे। ब्रेकिंग न्यूज़ अवां खे ॾियूं पिया। मुमलिकती वज़ीर तलाल चौधरी पीटीआई खे वार्निंग ॾींदे चयो आहे त हाणे इहे अडियाला जेल ॿाहिरां तमाशो कंदा त सख़्त एक्शन थींदो। तलाल चौधरी चयो आहे त पेशावर जलसे में इदारनि मथां इल्ज़ाम लॻाया विया। फ़ौज ऐं सरबराह ते तनक़ीद कंदा त इदारो केसिताईं ख़ामोश रहंदो। पंहिंजे बयान में तलाल चौधरी वधीक चयो आहे त DGISPR ॻाल्हियूं मुहावरे तौरु कयूं। पेशावर जलसे साबित कयो त ही उहे ई आहिनि। मुमलिकती वज़ीर चयो आहे त पंहिंजे बयान में तलाल चौधरी वधीक चयो आहे त हाणे ही अडियाला जेल ॿाहिरां तमाशो करे ॾेखारनि क़ैदियुनि लाइ ख़तरो बणिजंदा त हुनखे उते रखंदासीं जिथे महफ़ूज़ हुजे।